जोहार होरमारिन। इन्ना नाम बेंजा डंडी एरोत, ठीक है। झारखंड एसएससी सीजीएल ही सिलेबस नू रई और बाकी सिलेबस नू ही रई। इसे डंडी चिई एग्जाम नू और इदे मेनी की इद एन्देर डंडी हके, बेंजा डंडी हके कि जतरा डंडी हके, खद्दी डंडी हके कि करम डंडी हके। तो मतलब डंडिन नमा गे चिन्हा मनो, चिन्हा गे मनो कि इद एन्देर डंडी हके, बेंजा डंडी हके कि एन्देर डंडी हके। तो बेंजा डंडी ना एरोत। पहला रई कि तूसा डहरे नू हाय रे जुड़ी, बिड़ो एंग्हायन बाचकय, हाय रे बालका लग्गिया, अक्कु जुड़ी बिंडो एंग्हायन चिआ। तो डंडी ती पता लग्गा लगी कि बालका लग्गिया, कब हल्दी लगता है, शादी होता है तो किसी को हल्दी लगाया जाता है। तो बालका लग्गिया, जुड़ी, ठीक है। तो ये सबसे क्या पता लग रहा है कि ये शादी का गीत है, ठीक है। नीन जुड़ी कादय, बेल भरिया कादय, उंघी हूँ ख़च्चरा, एपटा हूँ एसरा, हाय रे जुड़ी हरदायका जीतदय, जीतओन होले बरओन, हारओन होले गई गंगा राजी नू कालोन। तो ये गीत है, ठीक है। नीन जुड़ी कादय, ठीक है, अपने जोड़ी को बोला जा रहा है, नीन जुड़ी कादय, बेल भरिया कादय, उंघी हूँ ख़च्चरा, एपटा हूँ ख़च्चरा, हाय रे जुड़ी हारदायका जीतदय, मतलब हारो, ए जोड़ी तुम हारोगे या जीतोगे, जीतओन होले बरओन, जीत जाएंगे होले आएंगे, और हार जाएंगे होले गई गंगा पद्दा, गई गंगा राजी चले जाएंगे। गई गंगा पद्दा कहाँ पे है? I think Assam में है। असम। एक किन्हीं का जीवनी में है कि वो गई गंगा पद्दा चले जाते हैं और फिर वापस आते हैं अपना गुमला, तो मुझे याद नहीं आ रहा है। ठीक है। तीसरा है, निंग्है एड़पा परता दमाइर, परता दमाइर, हाय रे निंग्है जोड़ी जोंख़स ही हाही ननोस बइनी। ठीक है, तो ये भी एक बेंजा का गीत है, ठीक है। और दो ठो है। आ बेरी जुड़ी एन रअदन, एन रअदन बअदय, अक्कु जुड़ी चाल मला नन्दय। आ बेरी जुड़ी आधा माख़ा तरे, माख़ा रे बली ख़रख़ी, अक्कु जुड़ी ख़ेर चींख़ो बिज्जो बेरी रे बली ख़रख़ी। तो ये भी कुँड़ुख़ गीत है, ठीक है, ठीक है। आ बेरी जुड़ी एन रअदन, एन रअदन बअदय, अक्कु जुड़ी चाल मला नन्दय। हाँ, बोलता है कि मतलब तुम हो बोलते हो, लेकिन चाल बोल नहीं करते हो। आ बीरी जुड़ी आधा माख़ा तरा माख़ा रे बली ख़रख़ी। तो रात में बली, मतलब दरवाज़ा, बली का, मतलब दरवाज़ा का आवाज़ सुनाई देता है। अक्कु जुड़ी ख़ेर चींख़ो बिज्जो बेरी। अब सुबह होगा और जो ख़ेर चींख़ो, ठीक है, बिज्जो, बिज्जना मतलब सुबह होना। ये सब क्या बोले, बेंजा का गीत है। उराँव लोग का बेंजा डंडी रई। पाँचवा रई, छकछकरआ ढिबन झोकचकय, ओन्दा जुड़ी लवआ, जाता मुड़ेला जुड़ी लवआ, लवआ गे लवओय, जाता मुड़ेला जियन बछाबआ के, जाता मुड़ेला कयन बछाबआ के। ये सबसे मतलब क्या बोले, ऐसे जुड़ी वगैरह ऐसे आता है बीच में वर्ड, ठीक है, तो इसमें पता चल रहा है कि ये शादी का गीत है, ठीक है। तो वही गीत दे दिया जाएगा और फिर पूछा जाएगा कि ये कौन सा गीत है, मतलब करम डंडी हके कि जतरा डंडी हके कि और कौन सा होता है, ख़द्दी डंडी हके, असारी डंडी हके, जो भी सिलेबस में दिया हुआ है। अब सिलेबस के ओवर पूछता है कि क्या, पता नहीं, लेकिन जितना सिलेबस में किया है वो सबको गीत को तो करके जाना ही है ना। मतलब पहचानने के लिए सीखना हो कि कौन सा गीत है। ऑब्जेक्टिव है तो लिखने के लिए गीत तो नहीं आएगा, बस टिक मारने के लिए आएगा कि कौन सा गीत है। तो यही देख लीजिएगा, ठीक है, ठीक है।